भाई लोग अगर तारा लोग के बजट खाली 30,000 रुपया बा और 30,000 में तू लोग एगो अच्छा खासा गेमिंग फोन के ढूंढो तारा लोग जाना के फीचर नेक्स्ट लेवल के होखो और साथ में प्रोसेसर भी अच्छा होखो तो ये किट मारा लोग तू लोग परचेस कर सकल लोग iQOO Neo 7। वैसे तो ये फोन बेहद ही अच्छा बा लेकिन अच्छाई बुराई के दोनों के ही जानल जाई आज के वीडियो में काय में अच्छा बा का बुरा बा ई फोन कैसन बा सब कुछ जानल जाई आज के वीडियो में। तो चलो लो भाई लोग फटाक से वीडियो को हम करत बानी शुरू। तो भाई लोग सबसे पहले बात कर जाए डिस्प्ले के एमे लागल बा 6.78 इंच के एगो फुल HD प्लस एमोलेड डिस्प्ले के मामले में बेहद ही अच्छा काम कर लिया बा। 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट भी बा, साथ ही में एमे तालो के 1300 निट पिक ब्राइटनेस भी देखे के मिल जाई। धूप वगैरह में भी यदि मोबाइल के चलाओ तारा लोग तो काफ़ी ज़्यादा अच्छा रिजल्ट दी, अच्छा खासा क्वालिटी दी, मतलब डिस्प्ले क्वालिटी बेहद ही अच्छा लागल। साथ में डिस्प्ले फिंगरप्रिंट भी बा और का चाहिए मतलब कुछ भी कटआउट नहीं कैले, बेहद ही अच्छा काम कर लिया बा डिस्प्ले के मामले में ई फोन। भाई लोग ई फोन के सबसे ज़्यादा जो हाईलाइट फीचर बा वही के बारे में ही जानल जाई। एमे लागल बा मीडियाटेक का डायमेंसिटी 8200 वाला प्रोसेसर जो उनकी बिल्कुल ही न्यू बा और ये फोन में फर्स्ट बेर लागल बा। ये 4nm पे बेस एक प्रोसेसर बा और यकीन माना लो भाई लोग गेमिंग खातिर बिल्कुल ही अच्छा से कस्टमाइज कल बा। मतलब 30,000 के अंदर इतना अच्छा प्रोसेसर वाला फोन तालो के देखे के ना मिली। मतलब और भी चीज़ के लेकर चला जाओ तो बेहद ही अच्छा बा, मिल सकेला लेकिन और भी चीज़ के भी हमने के देखा जाए तो बेहद ही अच्छा बा ये प्रोसेसर। और हमने के जानते बन जाए कि iQOO ज़्यादातर गेमिंग के तौर पे ही जानल जाला तो बेहद ही अच्छा काम के लिए बा, गेमिंग के लिए अच्छे से कस्टमाइज बा और अच्छा खासा रिजल्ट गेमिंग पे दे दी। तो ये फोन हमारा गेमिंग खातिर बेहद ही अच्छा लगल और तालो के सुझाव दे सकता नहीं गेमिंग खातिर। तो भाई लोग ये फोन के प्रोसेसर बेहद ही अच्छा बा, गेमिंग खातिर अच्छा से कस्टमाइज कइल बा। लेकिन कैमरा के का तो किट माना लो भाई लोग यदि कैमरा खातिर फोन के तू लोग परचेस करे चाहता लोग तो मत लिया लोग, कैमरा के मॉड्यूल ही केवल अच्छा बा। एकरा बैक में तालो के 64 MP का प्राइमरी कैमरा देखे के मिल जाई OIS के साथ, साथ ही में 2 MP के बुके कैमरा और 2 MP के माइक्रो वाला कैमरा देखे के मिल जाई। जवना के क्वालिटी बेहद ही घटिया बा, बेहद ही घटिया बा, कैमरा क्वालिटी काफ़ी ज़्यादा घटिया बा। फ्रंट में 16 MP के कैमरा मिली ओकरो क्वालिटी घटिया बा, लेकिन 64 MP का प्राइमरी कैमरा से अच्छा खासा थोड़ा फोटो निकाल ले वो लोग आ 16 MP के फ्रंट कैमरा से भी अच्छा खासा फोटो निकाल के दे दी। तो भाई कैमरा खातिर डिसेंट बा, कोनो खास अच्छा नहीं है कैमरा खातिर ई फोन। भाई लोग कैमरा क्वालिटी तो हमनी के जान गनी जाए लेकिन एक बैटरी के का इमें तालो के 5000 mAh के बैटरी देखे के मिल जाए, साथ ही में 120 वाट के फास्ट चार्जर। अब यकीन मान लो भाई लोग मतलब अच्छा खासा याद दिला भाई 120 वाट के फास्ट चार्जर बजाना से तालो के फोन 35 के करीब में 35 मिनट के करीब में फुल चार्ज हो जाए। लेकिन कंपनी वाला क्लेम करता है कि 25 मिनट में फुल चार्ज है, लेकिन ऐसा बिल्कुल भी नहीं है। 30 से 35 मिनट के करीब में लेकर चला लोग तालो के फोन फुल चार्ज हो जाए। और का चाहिए बैटरी बैकअप भी ठीक ठाक बा, दिन भर के बैटरी बैकअप नॉर्मल यूज पर दे दी। गेमिंग बता लो कि ज़्यादा देर के बैटरी बैकअप ना दी, डिसेंट ही आई तो ठीक बा यार, बैटरी बैकअप भी अच्छा खासा दिले बा। भाई लोग आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 13 पे ई फोन तालो के देखे के मिल जाई। और iQOO वाला क्लेम करता है कि 2 साल के OS अपडेट दे, मतलब कि 13 बाद तो 14-15 हो जाए, मतलब 15 तक हो जाए और 3 साल के सिक्योरिटी अपडेट भी दी। तो और का चाहिए यार, ये भी काफ़ी ज़्यादा अच्छा काम कर लिया। LPDDR5 के रैम सपोर्ट दिले बा, UFS 3.1 के स्टोरेज सपोर्ट दिले बा जो उनकी बेहद ही अच्छा बा और फास्ट बा। इमें तालो के 8 गो 5G के बैंड देखे के मिल जाई, लेकिन यदि 12 गो दी तो और भी ज़्यादा मजा आई। लेकिन 12 गो कोनो रिक्वायरमेंट भी नहीं है, जौन भी इंडिया में काम करी सपोर्ट करी वो सब कुछ लगा दिया बा। तो ये भी हमारा अच्छा लगल। NFC वगैरह के भी सपोर्ट दिले बा और Wi-Fi 6 भी दिले बा। और साथ ही में भाई लोग एक और में एक्स्ट्रा फीचर दिले बा IR ब्लास्टर। आज तक हमने के रेडमी चाहे पोको में ये फीचर देखत रह जा, लेकिन भाई लोग एमे दिले बा तो बेहद ही अच्छा बा भाई। मतलब तालो के मोबाइल जौन बा ओके रिमोट के तौर पर भी इस्तेमाल कर सकेला लोग। यदि तालो के टीवी के रिमोट गुम हो गई चाहे सेटअप बॉक्स के रिमोट गुम हो गई तो इसे तू लोग उसका इस्तेमाल में ले सकला लोग। फैन वगैरह कौन भी हो गई स्मार्ट चीज़ के तू लोग इस्तेमाल में ले सकला लोग। तो ये हमारा बेहद ही अच्छा लागल। IR ब्लास्टर बहुत ही हद तक काम में आ जाला। अब भाई लोग देखो लोग जितना भी फीचर रहा सब कुछ बता दिला बानी। गेमिंग खातिर तो बेहद ही अच्छा बा, कैमरा खातिर तो नहीं अच्छा नहीं है। और 30,000 के अंदर ये फोन हमारा बेहद ही अच्छा लगल। काहे से देख लो 128 GB इंटरनल स्टोरेज दी तो मजा नहीं, लेकिन 256 GB देता तो और भी ज़्यादा मजा बा। प्राइस वगैरह भी सब कुछ क्लियर हो जाए वाला बा। और ये फोन बेहद ही अच्छा बा, तू लोग परचेस कर सकला लो बेझिझक, यदि इंतजार कर सकता लो तो ये फोन खातिर हम ये कहें भाई ठीक बा यार, ठीक ठाक बता लोग का राय बा ये फोन के बारे में कमेंट बॉक्स में कमेंट करके बताइए लोग। हम ई वीडियो के नहीं चाह ज़्यादा लंबा हो ऐसे वीडियो के एजा करता नहीं समाप्त। मिलें तालोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।